क्या नाराज गोमुत ना मे ईज वदन मेहनता कर हम दुत कत मज डोलन मेच मज मे गो वरी किताबन सत मे गो ना मे किताबन ढेर खलमत फिर फिर और निशान दी मगर नतीज द्राव ना क्या गोख ना उम्मीद तम सज मर्जी तमिस जन अथ मज खुशी ना मुनासिब चान खतर यह और ऐ गसन यह चान खतर ना दीन खतर मुनासिब ना चान जिंदगी खतर मुनासिब क्या तमिस नाराज गसान क्या मुस्बत सोचान जे बहुस बंद तमिस परवरदिगार सुंद सह पत्थर त्रायम न अक्सर बेशतर इंसान नतीज पान बनावान और पत् तमिस नतीज नेरान कहें सह मजबूर गसान आमाद गसान परवरदिगार सज ना उम्मीद गसनस पे कत आई समझस मज और दोयम चीज बहुस बंद इंसान और बहुस नतीज ाणान जल्दी बहुस नतीज ाणान यह नतीज जल्दी तह इंसानस अमि बंदगी हंद सबक नश दूर तना कर कम नश नतीज गश नकदी नकदी नीर ना यह दस्तूर थोड़ा सा गो पथ ये सारी थोड़ा सा गो पथ हजरत आयशा सिद्दीका रज़ी अल्लाह तआला उम्मुल मोमिनीन रज़ी अल्लाह तआला फरमावा बुखारी शरीफ में रिवायत मौजूद मे पुरुष अकि दो जनाब रसूल रहमत सल्लल्लाहु ओहदस मज तम सत गजवा ओहद सपुद अजवाज मुतहरात मज हजरत आयशा सिद्दीका सत इसलिए वुच तमो ओहदस मज क्या गो वारिया तकलीफ वोत जनाबन दंदान मुबारक सपद शहीद रोय नाजनीनस वोत तकलीफ बदन मुबारकस वोत तकलीफ मुख्तलिफ साहब सब सपद शहीद वारिया तकलीफ वोत और इमन पन्न 9 वरियन मज 9 वरी तमो टठिस नबी अलैहि हरमस मज गुजर इमन 9 वरियन मज बाशो इमन यह दो सारे खुद खतरनाक दो इमो कोर सवाल करतान जनाब ओहदुक दह बे जनाब फरमो ताइफ अम खुद खतरनाक ताइफ अत अंदाज गसान यह कूता खतरनाक ओहद जहनस मज सह अहादिस दर्ज साहब सबो कोर सह नकल वो सह यमो बोन वोल दोपुक ना अम खुद खतरनाक कुस यह कूता खतरनाक ठीक और दूर तूता अगर आज तौर हाज सब गसान 4-5 घंटे लगान असल ए क्लास गाड़ आसान पकान रोड जबरदस्त बनावित 5-6 घंटे लगान तोतान वाता तम जमान कूता टाइम तकरीबन 150 किलोमीटर आस पास तकरीबन 150 किलोमीटर यम जमान नबी अलैहिस्सलाम तौर आसान गमत मक्का शरीफ तिमन कूता टाइम लोगमुत हो गरम तो जबरदस्त आसान ताइफ वत तत यह मंजर वुच बह कर सह वाक़ बयान सह मे खुद ज्यादा असल पे पता तुम हेकू तुम 3 घंटन वाज पर आसमान तुथ वक्ता वुचमुत न जमीन तुथ वाक़ा वुचमुत न कुलो क्रट्यो तो मलको वुचमुत सोरे गो अम पत आव यह बुखारी मज रिवायत मौजूद हजरत जिब्रील अलैहिस्सलातु वस्सलाम तो मलकन हुंद पहाड़ निगरान मलकन मलकुल जिबाल हजरत जिब्रील कोर अलैक सलैक तो फरमोख परवरदिगार वुच सोरे तो वह आज तमो लाकम कर्म पहाड़न हंदिस मलक सज हवाल तह इन इजाजत दिन आमुत यह तिम फरमावन ती करो यह हाजिर खदमस मज तह सत कद बात कर वो कर तिमो कद बात हजरत अगर तुम इजाजत दियो यम 2 पहाड़ यम वलोख इकवटे रलावोख तो मकलावो कार यम पहाड़ रलावोख पान यह बस्ती सुन खत्म कर अगर करहन ना इंसाफ किन अत शुबे है ना ती अत शुबे जुल्म न मगर जनाबो फरमो योर कुन काम खतर आमत ना नतीज नस द्रावे न अस कत जल्दी यम तो इहंद शुर कत आई समझस मज यह मे समझावन जवान यम तो इहंद यह गो अमी मज पे कोड़मुत जुमल
अस कत जल्दी नतीजे नतीजे जहनस मज थवित आमत मगर जल्दी यमुन तो इहंद शुर यमुन तो इहंद परवरदिगारन हो बहार परवरदिगारन हो बहार पत बनो कह वक्त पत हजरत अब्दुल्ला इब्न अब्बास रज़ी अल्लाह तम तती दफन तिहज मस्जिद तती तत बनो बोड़ इदार और तिम रूद आलम कन लुकन तफसीर परनावान तत यमुन तो इहंद खबर कत आय समझ अन मलक नतीजे जल्दबाजी ये तम सज मर्जी कड़ नतीजे गुम ना उम्मीद मे लाजो बाग कुछ दद बोतल बागा आज तमें लगान सारी इटली वन तथ मे थोमुत दद बोतल बाग नाव तथ आब कतरा कतरा डोशान दन फीडर थोमुत लगित हम बचस थोमुत ये थो कुलिस लगित मे थोमुत दद बोतल कुल योर आसान तम आमद कि पेम जिमन कत याद ना मे क्या द्राव न फसल मे क्या द्राव नस माँ कड़ जमीन कर मेहनत नबी सब गई तौर तौर हरकत करक मगर नतीज कोड़ुख न पान नतीज कमिस कोर खवाल बस यम सात से मर्जी तम सात कड़ नतीज अच्छे न कहीं जल्दी पत पक हना युकुन पानस माला गई वापस हना पक वापस युकुन पानस ज़ैद इब्न हारिसा रज़ियल्लाहु अन्हु सत तिमो फरमो नबी अलैहि कोर दुआ सु दुआ मौलाना इदरीस कांदलवी रहमहुल्लाह तेजा सीरत किताब सीरतुल मुस्तफ़ा मौलाना इदरीस कांदलवी रहमहुल्लाह अल्लामा अनवर शाह कश्मीरी रहमहुल्लाह खास शागिर्द तम पे गमत अपोर 27 ब्रोट सीरतुल मुस्तफ़ी गोडनिकिस जिल्दस मज तमो लिखमुत सु दुआ अल्लाहुम्मा इल्लम तकुन साखितन अलैया फला उबाली गैर अन्न आफियतक औसअ ली परवरदिगारा अशी पन्ने ज़ात एतबार आराम तो राहत मंगा इत पे मंगा अशी पन्ने ज़ात एतबार आराम तो राहत मंगा वन हरगाह सनिस तकलीफ मज खुश ती खुश वन अगर सनिस तकलीफस मज खुश अल्लाहुम्मा इल्लम तकुन साखितन अलैया फला उबाली अगर न नाराज कहें तेल यह ताइफस मज गो अन कहीं त ग्रेन अन ग्रेन ना बह कत ये सारी यह बंदगी हूं तस्वुर यम सात मुशद गसान पे रिश्त कमजोर गसान पे डील गसान बह कर ये और कह कर ना बहुत बंद मे कर मे नतीज कुस कड़म नतीज कड़म हजरत अल्लाह जल्ल शान अमूमन इंसान पस हेमत सपदान चाहे सह लोकुड़ छा बोड़ छा मर्द छा खातून छा पोरमुत लिखमुत छा अनपढ़ छा येल तमिस मज फिक्र इवान मे गछ नतीज जल्दी नतीज गछम जल्दी नेरुन मे गछ नकदी नकदी नतीज नेरुन और येल नकद नतीज नेरान कहें सह पस हेमत गसान और परवरदिगारस नश दूर गसान परवरदिगारस नश ये सारी पत क्या करान इंसान परवरदिगारन थो शेच मे सारे बंदन और नाव त वोन बंद नाव त वोन शेच थवन कुरान पाकस मज और मुखातब बनोवन नबी रहमत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तथ वन वचिस लगित पछिस वन वचिस लगित व इज़ा सअलका इबादी अन्नी फइन्नी करीब उजीबु दावत दाई इज़ा दान फलयस्तजीबु ली वलयुमिनु बी लअल्लहुम यरशुदून शेष तम थमत अज गो वक्ता तमिस मंगनस अज गो वक्ता मंगान दोह मंगनस तो आर्डर दिनस फर्क मंगनस तो आर्डर दिनस दुकानदार गई ळव किलो टमाटर किलो गंड किलो अल पीस आग केल दर्जन यह गो आर्डर यह गो परवरदिगारस यह कर परवरदिगार लाल चौकस मज दक्षिण तरफ अख प्लाट हुत पटन मार्केट ब्या प्लाटा हुत गुलमर्गस बन कन हाउसिंग कम्प्लेक्सा बे हुत क्या दुब बन मार्केटस मज अख प्यूता यह दुआ मंगन आर्डर कर परवरदिगारस
منگُن کتھ وَنو منگُن مِثال چھِ أکۍ بُزرگن لیچھمٕژ بڑٕ اَصٕل مِثال چھےٚ لیچھمٕژ سمجھاونہٕ خٲطرٕ یِہے بچہِ بنووُکھ اُنی عنوان محلس منٛز چھِ زٕ گرٕ اکھ چھُ آسن وول تہٕ بیاکھ چھُ کمزورٕے پہنس بچہِ سوٗزِ پروردِگارن یِمن دۄشوٕنی مگر آسن وول چھُ بچس رنٛزناوان تہٕ ییٚمِس بِچٲرِس چندٕ تنگٕے پہنس یہِ ہیٚکہِ نہٕ تِتھ پٲٹھۍ رنٛزنٲوِتھ مگر بچہِ چھُ بچے آسان ہوٚمۍ اوٚن سایکل پننِس بچس تِمو چھِ سایکلچہِ مِثال دِژمٕژ ہوٚمۍ اوٚن آسن وٲلۍ پننِس بچس یہِ آو پننِس مٲلِس نِش مےٚ تہِ ان یہِ ما ہیٚکہِ أنِتھ سُہ چھُ 4-5 ساسن یِوان یہِ چھُ ماجہِ نِش گژھان پتہٕ چھُ یہِ کُنہِ ساتہٕ بہٕ کھٮ۪مہٕ نہٕ بتہٕ آز کِہینۍ مےٚ أنِو گۄڈٕ سایکل مےٚ أنِو گۄڈٕ کیازِ أمِس چھِ اِژٕے پتہ یہِ چھُ مےٚ مول موج یِمے انُن بہٕ ہٮ۪کہٕ نہٕ وۄپرس منٛگِتھ وۄپرس منٛگہِ تہِ نہٕ کینٛہہ بٔلکہِ وۄپرس نِش چھِنہٕ سٲنۍ بچہِ چیٖز رٹنہٕ خٲطرٕ تہِ آماد بہٕ چھُس دپان گۄڈٕ چھُس ونناوان ژٕ ون مےٚ بہٕ چھُس چون گوٚبُر تیٚلہِ دِمے بہٕ مِٹھٲے پھٔلۍ مےٚ سُہ چھُ رِشتہٕ بناوان تٔمِس سۭتۍ تمہِ ورٲے چھُنہٕ سُہ رٹان چھُنہ بہٕ چھُس تٔمِس چھُ مفاد آسان مےٚ گوٚژھ دیُن یہِ کینٛژھا مگر گۄڈٕ چھُس ونان ژٕ چھُکھ میون گوٚبُر أتی دِمے بہٕ چھُس چون ژٕ چھُکھ میون گوٚبُر ژٕ ون بہٕ چھُس چون گوٚبُر بہٕ دِمے چھُنہ کرناوان یِم جملہٕ اَسہِ گرن منٛز أمۍ تروو کھیوٚن چیوٚن ہُم چھِس کران ٹٮ۪ٹھ مٮ۪ٹھ کھےٚ وَلہٕ اَنو صُبحس اَنو کٲلۍ کٮ۪تھ اَنو آز چھِنہٕ أمِس کیٛاہ ترِ فِکرِ طاقت کیٛاہ گوٚو یہِ چھُ پتہٕ دوٚیمِس مرحلس پٮ۪ٹھ نۄقصان کران یہِ چھُ ماجہِ مس کڑان مٲلِس چھُنہٕ یہِ پوشان تہٕ ماجہِ چھُ مس ہنا کڑان پتہٕ چھس موج ژٔنٛڈ تہِ تراوان اور امہِ پتہٕ چھُ 3مِس مرحلس پٮ۪ٹھ گرِکۍ بانہٕ پھٕٹراوان یہِ کیازِ مےٚ أنِو مےٚ ییٚلہِ نہٕ أمۍ مٲلِس کامہِ دیُت گژھنہٕ کِہینۍ یہِ چھُنہٕ پانہٕ تہِ کران کینٛہہ ؤدۍ چھُ أمۍ ختم ژھُنُت پنُن پان کٔرِتھ ٲخٕر کار چھُ مٲلِس جانہِ مانس پٮ۪ٹھ یِوان اور سُہ چھُ أمِس مار دِوان سُہ چھُ أمِس دِوان دِل چھُس نہٕ یژھان مار دیُن مگر تٔمۍ سٕنٛدۍ حالات چھِ یِتھی کہِ سُہ ہیٚکہِ نہٕ أمِس أنِتھ مار کھٮ۪نہٕ پتہٕ چھُ بچہِ ونان جملہٕ اکھ بابا ژےٚ ورٲے کٔمِس ون بابا ژےٚ ورٲے کٔمِس ون مٲلِس کیٛاہ گژھِ شراکہٕ وسن نہ تٔمِس أنٛدرٕ منگن وٲلِس گژھِ جذبہٕ یی آسُن کیٛاہ ٹاٹھِ پروردِگارٕ ژےٚ ورٲے اَسہِ کر موٚنگ اَسہِ کوٚر ہمیشہٕ آرڈر یہِ گژھِ مےٚ ییٚتہِ آسُن جذبہٕ کہِ ژےٚ ورٲے دِیم نہٕ کانٛہہ اِیاکَ نعبُد و اِیاکَ نستعیٖن بس ژےٚ ییٚلہِ اَمہِ جذبہٕ منگکھ نا تٔتھۍ چھِ مےٚ تھٲومٕژ شیٚچھ وَإِذَا سَأَلَكَ عِبَادِي یا رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم ییٚلہِ حظ یِم بنٛدٕ پرژھن تۄہہِ میٲنۍ بنٛدٕ عِبادی میٲنۍ بنٛدٕ پرژھن کَتھ مُتعلِق پرژھن انی مےٚ مُتعلِق یِمن حظ ؤنۍزیو جواب فَإِنِّی قریٖب ہو بنٛدا بہٕ چھُس أتی بہٕ چھُس نہٕ دوٗر گوٚمُت ژےٚ نِش کینٛہہ بہٕ چھُسے أتی بس ژٕ کر تہٕ دِلُک قبلہٕ سیوٚد دِلُک قبلہٕ کرُن جسمُک کوٚرُتھ کعبس کُن نٮ۪مازِ منٛز مگر دِلُک کر تہٕ مےٚ کُن